फकीर चंद 101 रुपया। टीला भाई 51 रुपया। सुखारी महतो 11 रुपया। 11 रुपया सुखारी महतो कई जना से आइल रे। सुखारी महतो उनकर लड़का उनकर बेट छोटका लड़का पतो आयरन सुखारी महतो बाप रे बाप 11 रुपया दिले बारे। अच्छा सत्यनारायण परे 15 रुपया। सत्यनारायण परे 15 रुपया। सत्यनारायण परे 6 जना से आइले बताई 15 रुपया दिले बारे आ 500 के खा के गइल बारे। अच्छा प्रणाम मुखिया जी। प्रणाम मुखिया जी। प्रणाम। आइए। का करो तनी मुखिया जी, का करो तनी? जाना तारे बाबू, बैठा पहले बैठा। बचवा के तिलक में जो भोज भई रहे न, उहे भोज में जो न्योता कितना कौन देले रहे उहे न्योता हम देखतानी कि कितना लोग न्योता कइले बा। समझला कि ना बाबू? ओ अच्छा। नेवता देखत तनी। अच्छा चल लाई खैनी लाई तनका खैनी खत्म बा हमर। खैनी लाई। हेलो बाबू, लो खैनी खा। बताई ई सुखारी महतो 11 रुपया दिले बाबू। भाई कौना हिसाब से दिले बा तू ही बताओ बाबू। 11 रुपया दिले बारे। आई रहले कई जना सुखारी महतो उनकर बेटा एगो पोता रहले उनकर एगो मेहरानी 4 जना 11 रुपया दिले बारे। अब बता 11 रुपया में उ सबनी 4 गो पूरी खैले होई आ 2 गो रसगुल्ला खैसे होई। सारे रसगुल्ले के तो दाम हो गई 80 रुपया। 11 रुपया कैले गो बता। अच्छा साले सुखरिया तहरा के हम बताई, समझले कि ना रे सुखरिया? भाग मर। ई कोनो बिजनेस कइले बरो। ई कोनो बिजनेस कइले बरो के हिसाब जोरत रह कि न्योता कितना मिलल का भइल। अरे भइल केहू जितना जेकरा श्रद्धा भइल वो अपन न्योता कइलस। ई कोनो बिजनेस के हिसाब जोरत बे मर देला है चिनौटी। अरे बाबू हिसाब के बात नहीं खे। हिसाब नहीं खे जो रटे एगो माने एगो आंकड़ा बैठाव तनी कि के कितना आइला कितना देहल। हमरो तो न्योता करे के पड़ी नु। अब भाई बताओ जितना लोग खैलक जितना खैबो मान लो 100 रुपया खैबो तो कम से कम 101 रुपया तो देबो बाबू। ठीक कहतनी कि ना? ए हद आदमी बारे रे मरते तू। ई कोनो बिजनेस बारे मरते कि तू न्योता हिसाब जोरत रह के कितना आइल कितना पूरी खइल कितना रसगुल्ला मरते। एकदम मरते गांव भर में तो गिरल आदमी बारे। समझला कि ना? ई कोनो हिसाब बा? हिसाब जोरे के बात बा। अच्छा हई टीला महतो ठीक आदमी बा बेचारा। 51 रुपया दिल बा। टीला महतो आई कई जना से रोले तो सिर्फ अकेले आई रहे टीला महतो आ बेचारा 51 रुपया कर। ई कितना नीक आदमी बा बताई। ई 51 रुपया दिल कितना खैल हुई है? 20 रुपया के 25 रुपया के खैले हुई है। 51 रुपया दिल कि कितना अच्छा बात बा। समझले कि ना बाबू? ई बहुत अच्छा न्योता कैले बारन। ई बहुत अच्छा न्योता कैले बारन। अच्छा चेतना बड़े सबके अथी कर तो ते बताओ कि ते कितना न्योता कैले रहस? ते हूँ वोट खैले रहस नु? ते कितना न्योता कैले रहस? ते बताओ बाबू बताओ। हाँ पहले अली खैनी खाई। हम 101 रुपया दिले बनी। देखी 101 रुपया दिले बनी। 101 बार देख ली।
अच्छा रह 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 तोरा अभी देखो तनी कि तेरे कितना नेवटा कैले रहलस। हाँ, सुखारी महतो, सत्यनारायण पांडे, टीला महतो, फकीर चंद, बिटन माझी। अरे तहार तो नमवे नहीं खेले मर्दे। तहार साले नाम नहीं खे साले, झूठ बोलता रह साले। दूध ने खा के न्योता नहीं खा देले। रह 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 साले रह रह तारा के हम बतावतानी। का नहीं खे? हम 101 रुपया देले रहनी। कैसे कहता रह? हम लिखात रहे न तो 101 रुपया देले बनी। 101 रुपया हम कहते नहीं। 101 रुपया बा, 101 रुपया। साले तहिनन भाग गइल चाहला साले ओ घड़ी से तरफदारी करत रह, अपने 1 रुपया न्योता ना देले रह। आ 36 जना से आई रहले, सार के लेके आई रहले, सरहद के लेके आई रहले, मेहरारू के लेके। साले तहरा के हम बताई साले 3800 के पूरी या जिलेबी खइले बड़ा। 1 रुपया नहीं न्योता दिया है लड़का, समझा कि नहीं? अच्छा तुमको हम बताएंगे बताएंगे।